अस्सलाम वालेकुम। माया गफ़ूर चांग चैनल आहे सवाद सवाद में मुख़्तलिफ़ शयूं ठाहिण तव्हांखे सेखारींदा आहियूं। अॼु आलूअनि जा फिंगर चिप्स या फ्रेंच फ्राइज़ ठाहिण तव्हांखे सेखारियूं था। ठाहिण ॾाढा आसान आहिनि, लज़ीज़ आहिनि। चैनल खे सब्सक्राइब कयो, लाइक कयो, शेयर कयो। ही तव्हांजो पंहिंजो चैनल आहे। पाण खयासीं आलू, उन्हनि खे धोतोसीं, उन्हनि खे पाणी में रखियोसीं ऐं ॿिए पाट में पाण रखी अथसीं बर्फ़। थधो पाणी जेकॾहिं न बि हुजे त परवाह न आहे, आम पाणी बि हूंदो। हीअ हिकिड़ी मशीन आहे जेका चिप्स ठाहींदी आहे, फिंगर फिश बि ठाहींदी, फिंगर चिप्स ठाहींदी आहे ऐं उन खां सवाइ गोल चिप्स बि ठाहींदी आहे। पर पाण हिन जो इस्तेमालु बि नथा कयूं तव्हांखे सम्झाइण लाइ, त जीअं तव्हां पंहिंजे घर में बि ठाहे सघो। पाण आलू डिघा खणंदासीं, उन्हनि आलू जे ॿिन्ही चोटियुनि वारनि पासनि ॾांहुं पाण उन जो हिकिड़ो बेस ठाहियूं था ऐं पोइ पाण उनखे मुस्ततील नमूने सां कटियूं था। तव्हां जीअं बि कयो, असां हिनखे काठ जे तख़्ते ते रखी मथां खां हेठि डिघो कटियूं था ऐं हिन जा पाण चकियूं ठाहियूं था। ठीकु आहे न, जीअं साबुण जी चकी थींदी आहे उहा चकी ठाहियूं था ऐं चकी ठाहिण खां पोइ वरी पाण उन जा टुकड़ा कंदासीं ऐं उहे आङुर वांगुरु हूंदा डिघा। इन जे करे हिनखे जेके आहिनि उहे फिंगर चिप्स जेको आहे उहो सॼो ईंदो आहे। त बिल्कुलु हिन तरीक़े सां पाण करे वठूं था। हीअ पाण न सन्हा ठाहींदासीं चिप्स, न जेके आहिनि थुल्हा ठाहींदासीं, बसि नॉर्मल साइज़ जा जीअं तव्हां ॾिसी रहिया आहियो। पाण इन खे बर्फ़ में विझो था। मूं ही सभई ठाहे वरिता आहिनि, स्किप कंदो रहां थो जीअं तव्हांजो टाइम बचायां। पाण थधे पाणी में हिननि खे कुझु 10-12 मिंट रखूं था। तव्हां जेकॾहिं न त बि 5-6 पाणियुनि में हिन खे मटाए साफ़ु कयो। हीअ थधे पाणी में थियण सां थोरो कड़क तयारु थींदा आहिनि। उन खां पोइ पाण पाणी मां कढी हिननि खे कपिड़े ते विछायूं था, हिन खे कयूं था ख़ुश्क। हीअ जॾहिं जनाब ख़ुश्क थी वञनि था त पाण हिकिड़ी कढ़ाई खणंदासीं। कढ़ाई में पाण तेल विझंदासीं ऐं तेल खे गरम कंदासीं, माना सुठो गरम कंदासीं। सफ़ा हाई लेवल जो गरम न कंदासीं, पर अधु नॉर्मल खां काफ़ी मथे सुठो तेल पाण गरम कंदासीं। उन खां पोइ पाण हिकिड़ी छाणी खणंदासीं, उन में पंहिंजा इहे चिप्स रखंदासीं जेके थधे पाणी में रखिया हुयासीं। छाणी जे ज़रिए विझण सां थींदो ईअं त हिन मां के छंडा ॿाहिरि न निकिरंदा ऐं सिक्योर तरीक़े सां आराम सां पाण जेको आहे हिन में विझंदासीं। ॿी सूरत में छंडा पइजण जो जेको आहे उहो ख़तरो हूंदो आहे। त असांजा ही आलू जेके आहिनि उहे पचणु शुरू थी वेंदा। हिन मरहले ते पाण आलूअनि खे हिते वधि में वधि 3 मिंट जेको आहे पचाईंदासीं। पोइ जेतिरा बि असांजा पचनि, ज़रूरी न आहे हिते असां हिननि खे फुल पचायूं, छाकाणि पचाइण खां पोइ पाण हिननि खे हिकिड़ी रेस्ट ॾींदासीं ऐं उहा रेस्ट ॾियणु निहायत ज़रूरी आहे। इन खां सवाइ असांखे घुर्बल नतीजो जेको आहे उहो न मिली सघंदो ऐं अहिड़ी तरह सां असां पंहिंजे हिननि आलूअनि खे जेको आहे क्रिस्पी करे वठंदासीं। 3 मिंटनि या कॾहिं कॾहिं 4 मिंट बि थी वेंदा त परवाह न आहे, पर असां हिननि खे फुल जेको आहे हिते फ्राए न कंदासीं, फुल न पचाईंदासीं, छाकाणि त फुल पचण सां हीअ पची त वेंदा, पर असां जेको रिज़ल्ट चाहियूं था, जेको फ्रेंच फ्राइज़ जो रिज़ल्ट हूंदो आहे या फिंगर चिप्स जो, उहो असांखे न मिली सघंदो। त पाण 3 मिंटनि खां पोइ हिननि खे कढी विझूं था हिकिड़े थांव में ऐं हीअ मूं छाणी रखी आहे त जीअं हिन जो ऑयल जेको आहे बिल्कुलु निकिरी वञे। तव्हां बि जेकॾहिं चाहियो त कंहिं कपिड़े ते बारे सघो था ऐं हिननि खे पाण थधो कंदासीं। थधो करण लाइ मूं हुननि खे 20 मिंट खनि रखियो आहे फ्रिज में। फ्रिज में 20 मिंट रखण खां पोइ वरी मूं ऑयल गरम कयो आहे। उहे साॻा जेके आहिनि उहे चिप्स आहिनि जेके पाण पहिरियां तक़रीबन 3 मिंट ईअं ई फ्राए कया हुया इन ई कढ़ाई में। उन खां पोइ पाण हिननि खे कढी वरितो हो ऐं पाण उन्हनि खे कयोसीं थधो। थधे करण सां ई जेके थींदा आहिनि क्रिस्पी। इहा ई हिकिड़ी ट्रिक आहे। ऐं हाणे हिते पाण हिननि खे ख़ूब पचाईंदासीं, एतिरो पचाईंदासीं जो असां हिन जे रिज़ल्ट मां जेको आहे मुतमइन थी वञूं। पाण इहो सम्झी वठूं त हिननि जो रंग जेको आहे सोनहरी माइल खां मथे थी रहियो आहे, पर पाण हिननि खे सड़ण तरफ़ न वठी वेंदासीं। जेकॾहिं सड़ण तरफ़ विया थी कारा थी वेंदा ऐं हिननि जो लुक जेको आहे उहो ख़राबु थी वेंदो ऐं हीअ मज़ो न कंदा। त जनाब तक़रीबन 6 मिंटनि खां पोइ मां हिननि खे ॿाहिरि कढियो आहे। तव्हां हिननि जो खड़को ही आवाज़ु ॿुधी सघो था। ज़बरदस्त क़िस्म जा जेके आहिनि असांजा फिंगर चिप्स या फ्रेंच फ्राइज़ तयारु थिया आहिनि। ही उहो जेको आहे उहो टमाटो केचप आहे जेको पाण ठाहियोसीं। पाण खणूं था कुझु ग्रीन सास, पाण खणूं था कुझु जेको आहे उहो रेड सास या चिली सास, तव्हांजी मर्ज़ी आहे, छाकाणि त इन सां ॾाढो मज़ो कंदा आहिनि। तव्हां हिन जे मथां चाट मसालो वग़ैरह बि बुरके सघो था, लूणु वग़ैरह बि बुरके सघो था। त जनाब असांजा फ्रेंच फ्राइज़ या आलू या चिप्स तयारु। इजाज़त ॾियो पंहिंजे मेज़बान गफ़ूर चांग खे।